छोड़ो, खाणे पीणे कई नहीं है। ब्याह री महाराज घर में कोई जाणे रे वास्ते तैयार नहीं हुया। तो उण टेम एक बूढ़ा जोशी जी हा, कोकलिया जी महाराज बांरो नाम हो। बे जोशी जी लाई नरसी जी री बेटी नानी बाई रे ब्याह में गया और 31 रुपया लेन आया। तो बे मन में सोच करे के नानी बाई रे ब्याह में म्हाने 31 रुपया दिया, मैं तो 51 देई, तो मैं जाऊं। हाँ, वो नरसी री पत्रिका तो मैं ही लेन जाऊं। श्री रंग जी के जाऊं नी तो बेगो हाल, नहीं तो आ पत्रिका दोरी पूगेला। जोशी जी तो गया और जाणे से पहले सोच्यो के मैं म्हारी नानी बाई ने पूछूं कोई समाचार है तो। नानी बाई ने कह्यो, बता बाई, थारे पिताजी ने कीं केवणो है? तो नानी बाई कवे, इण पत्रिका में कोई कमी होवे तो मैं बताऊं, पण नहीं महाराज। नानी बाई बोली, थे तो लिखो ही इती और म्हारे तो ससुरारे घर आजो ही मती। क्यों कि म्हारी तो सासू जी ने मायरा री ख्यात और मायरो जुड़े तो लेकर आजो भली भांत। इतरो तो संदेशो म्हारो कह दीजो जोशी, और मायरे बिना तो थारी हांसी घणी होसी। म्हारे बाप जी ने ओईज म्हारो संदेश दे दियो। जोशी जी तो बीर हुई गया, थोड़ी दूर चाले थक जावे, सो जावे, थोड़ी दूर चाले फिर सो जावे। भगवान देख्यो, अगर इयां जोशी जी जावेला तो आ पत्रिका तो पूगेला नहीं। ठाकुर जी आपरो विमान भेजियो और नरसी जी रे पत्रिका ली जावण वास्ते जोशी जी रे ताई। बूढ़लो बिरामण थाक्यो सूत्यो खुंटी ताण जी। बूढ़लो बिरामण थाक्यो सूतो खुंटी ताण। आकाशा सूं आयो म्हारे ठाकुर रो विमान। राम जी, आकाशा सूं आयो म्हारे ठाकुर रो विमान। हरि। और ऐसा बूढ़ा ब्राह्मण ऊपर कियो उपकार जी। ऐसा बूढ़ा ब्राह्मण ऊपर कीजो उपकार। छीन में पहुंचायो जूनागढ़ के बाजार। राम जी, छीन में पहुंचायो जूनागढ़ के बाजार। हरे। अरे भगत वत्सल प्रभु सारे सबे काज जी। भगत वत्सल प्रभु सारे सबे काज। नानी बाई रे मायरा री सांवरिया ने लाज। राम जी। नानी बाई रे मायरा री सांवरिया ने लाज। सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज। जय जय नारायण हरि, सांवरा आवो तो सरी। जोशी जी महाराज ने रात ही रात ठाकुर जी अंजार नगर सूं जूनागढ़ पहुंचा दिया। जोशी जी देखे सुबह रो टाइम हुई गयो, पर मैं रात में तो अंजार नगर में हो, जूनागढ़ आई गयो। अब महाराज सबने पूछे के भाई, म्हाने बताओ के नरसी मेहता रो घर किस्यो है? अब एक भाई साहब कह्यो के नरसी जी रो घर तो भाई है नहीं, वे तो कोई झोपड़ी रे मायने रेवे, भगवान रो भजन करे। बोले झोपड़ी बताओ। ध्यान से कथा सुनना भाई, बातें मत करना, क्योंकि मंच माथे बैठूं, आप सब आप नजर है म्हारी। और नरसी जी रे परिवार वाला थोड़ा बोला बोला रहो आप। तो महाराज, अठीने जोशी जी महाराज तो आई गया, नरसी जी रो घर पूछे। एक भाई कयो कि इण गली रे मायने सीधा सीधा जाओला और महाराज एक मंदिर आवेला, उण मंदिर रे सारे छोटी सी कुटिया होवेला, उण कुटिया रे बारे तिलक होवेला, स्वास्तिक होवेला, भगवान री फोटो होवेला और कुटिया रे मायने आवाज आवेला, राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण, वो ईज नरसी जी रो घर है। जोशी जी तो पूरो एड्रेस लेर पहुंच गया और जियां ही नरसी जी रे घर मायने आया और आया महाराज जणा बठे कोई सीढ़ियां तो लागोड़ी ही नीं, एक कुटिया ही बा भी नीची। जियां ही जोशी जी रात रा थकोड़ा कुटिया में प्रवेश करिया ने जोरदार जोशी जी पड़िया। जोशी जी पड़िया ने हेर मोडिया हंस्या, ओ नरसी जी, आज तो तकड़ो भक्त आई गयो। अरे कोई आवे राधे राधे करे, कोई जय श्री कृष्णा करे, कोई माथो झुकावे, पर आज तो जबरो आयो जो दंडवत ही करे। जोशी जी के मैं तो पड़ गयो, थे मोड़े ही मिले म्हने दंडवत करण। और महाराज जोशी जी के मैं तो कांई दंडवत नहीं करूं, आ थारी पत्रिका झेलो और कीं पेट पूजा री व्यवस्था करो। 2 दिन हो गया भूखो चालन आयो। नरसी जी, कांई भोजन री व्यवस्था करो। नरसी जी के जोशी जी, थाने कांई बतावां, थाऊं कांई छिप्योड़ो नहीं है। म्हारे कने तो देण लेण एक ही नाम है। हाँ, देबा ने लेबा ने रे जोशी राम जी रो नाम जी। देवा ने लेवा ने जोशी राम जी रो नाम। तुलसा जी री माला ले लो, सेवा सालिग्राम राम जी। तुलसा जी की माला ले लो, सेवा सालग्राम हरी। जोशी जी, म्हारे कने तो देणे देणे राम जी रो नाम और तुलसा री माला है, बा थे कहो तो घणी दे दूं। जोशी जी कवे, भूखा पेट कोई भजन होवे? म्हाने कोई माला नहीं चाहिए, म्हाने तो माल चाहिए, कीं लेन आओ, भूख लाग री है। इत्ता में नरसी जी आपरी कुटिया रे मायने गया ने एक मोटो तुम्बो लाया, कमंडल। जियां ही नरसी जी कमंडल लाया ने जोशी जी रे तो महाराज, जोशी जी सोचे, हाँ, हाँ, नरसी जी ई कमंडल में कोई बढ़िया केसर री खीर लाया है, बढ़िया ड्राई फ्रूट घालोड़ी खीर होई, मैं तो खूब नेचूं, सबड़का मार अठे ही सो जाऊं। खीर होवेला और खीर रो स्वाद लेऊंला। इत्ता में नरसी जी आई गया। वो तुम्बो लेन जोशी जी रे हाथ में दियो। जोशी जी तुम्बे रे मायने देखे, ओ नरसी जी, ओ नरसी जी, इण तुम्बा रे मायने कांई है? म्हाने कीं दीसे नहीं। ओ नरसी जी, इण तुम्बा रे मायने कांई है? नरसी जी के थाने कांई दिखे? बोले, म्हाने तो हवा दिखे। बोले, हवा हीज है। हवा हीज है तो म्हाने कीकर दियो? म्हाने तो भूख लाग री, कोई खीर लाओ नी। बोले, खीर तो थे ही सरदासर में जाओ और लाओ और थे ही जीमो और म्हाने ही जीमाओ। अब तो महाराज जोशी जी तो तुम्बो छोड़्यो ने मैं तो म्हारे घरे जाऊं। ए मोडा तो खुद ही भूख मरे। और महाराज जोशी जी तो बठूं आई गया। अब नरसी जी रो दूजो ब्याह हुयो, बा दूजोड़ी घरवाली बड़ी भोजाई री बहन। वा कवे, नरसी जी, मेहता जी, अब पत्रिका कीकर झेली? घर में तो खाणे ताई रोटियां नहीं है, इत्ती मोटी पत्रिका झेल थे कांई सेठ बणी आओ? हाँ, पत्रिका तो यूं झेली जाणे लारे गोदाम भरोड़ा है, अबार भर दो मायरो। और महाराज घरवाली बड़ी नरसी जी ने सुणावे। पण नरसी जी तो बड़ा राजी होवे। नरसी जी कवे, कुंकु पतरी बांच नरसी मगन भया जी। कुंकु पतरी बांच नरसी मगन भया। और म्हाने म्हांका ब्याया भला याद तो किया। राम जी म्हाने म्हांका ब्याया भला याद तो किया रे। घर में सूं बोली महता नरसी जी री नार जी। घर में सूं बोली महता नरसी जी नार। मायरो भरणे तो मोडो हो गयो तैयार। राम जी मायरो भरणे के मोडो हो गयो तैयार। हरी। बोली रह जा चुपकी रह जा घर की तू नार जी। बोली रह जा चुपकी रह जा घर की तू नार। थाने म्हांके मायरा रो कांई आयो भार राम जी। म्हाने म्हांके मायरा रो कांई आयो भार हरी। और साधुड़ा री हेळ करी छे चालो म्हारे लार जी। साधुड़ा री हेळ करी छे चालो म्हारे लार। मायरो भरेलो म्हारो सिरजनहार राम जी। मायरो भरेलो म्हारो सिरजनहार हरी। अरे भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। भगत वत्सल प्रभु सारे सब काज। और नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज राम जी। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज, सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज। जय जी नारायण हरि सवेरा आवो तो सरी। बोलिए द्वारिकाधीश भगवान की जय हो। तो महाराज नरसी जी कवे आपरी घरवाली ने के तू चिंता मत कर, मैं थारे पीर से नहीं मंगाऊं, म्हारे कने जेड़ी व्यवस्था है मैं बेड़ो मायरो भर दूं। और साधुआं री संगत रही, तू म्हारे साथे चाले तो बात कर। घरवाली कवे मैं तो नहीं जाऊं। और अठीने नरसी जी वा पत्रिका ने लेन आया और आकर के मंदिर में एक पीपल रो पेड़ हो, कवे पीपल रे पेड़ में भगवान कृष्ण रो वास होवे। महाराज नरसी जी वा पत्रिका पेड़ रे नीचे बैठ के भगवान रे चरणां में समर्पित करी और एक ही बात कही के दीन बंधु दीनानाथ मेरी डोरी तेरे हाथ। हे सांवरा, नरसी री लाज गई तो थारी जावेला और नरसी री रेवेला तो थारी रेवेला। हे सांवरा, नरसी री लाज री थाने है, इण वास्ते आ पत्रिका तू झेल, दीन बंधु दीनानाथ मेरी डोरी थारे हाथ। और नरसी जी कवे, हे सांवरा, सैगां रा कागज आया छे जी सांवल सा। सैगां रा कागज आया छे जी सांवल सा। ब्यायां रा कागज आया छे जी सांवल सा। ब्यायां रा कागज आया छे जी सांवल सा। मेहता नरसी ने तो कोई नहीं जाणे। मेहता नरसी जी ने कोई नहीं जाणे। रा कागज आया छे जी सांवल सा। सिया जी का कागज आया छे जी सांवल सा। आया भाई। हरि बोल। राधे। श्री राधे। राधे राधे। हे हरि। मेहता नरसी रे तो दोयतड़ी जनमी। मेहता नरसी रे दोयतड़ी जनमी। नरसी मेहता रे तो दोयतड़ी जनमी। मेहता नरसी रे तो दोयतड़ी जनमी। नगरी अंजार विवाह ब्याया रा कागज आया मारा सांवल सा। ब्याया रा कागज आया छे जी सांवल सा। श्री राधे। जय हो। मेहता नरसी जी री करुणा सुन कर। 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 वाणी आकाश सुनाय ब्याया रा कागज आया छे जी सांवल सा। सिया जी का कागज आया छे जी सांवल सा। सगा रा कागज आया मारा सांवल सा। सगा रा कागज आया छे जी सांवल सा। ब्याया रा कागज आया छे जी सांवल सा। सगा रा कागज आया छे जी सांवल सा। बोलिए द्वारिकाधीश भगवान की जय हो। परिवार वाला नरसी जी भगवान ने समर्पित कर दियो और कवे के ठाकुर जी आप जाणो। पण अठीने नरसी जी विचार करे के मायरो तो सांवरो म्हारो भरसी। जियां ई नरसी जी वा पत्रिका धरी, समर्पण करियो तो झट महाराज आकाशवाणी हो जावे, हे नरसी, तू चिंता मत कर, थारी नानी बाई रो मायरो तो सांवरो सेठ भरेला, द्वारिकाधीश भरेला, तू कई बात री चिंता मत कर। अब नरसी जी ने पक्को विश्वास हो गयो। पण नरसी जी कवे के मायरो तो सांवरो भर दई, पण परिवार वाला ने सूचना तो करां, नहीं तो कैसी नरसी माने कहियो ही नी। गर कहतो तो की चूनड़ी म्हे लेन जाता। तो नरसी जी आपरे भाई लोगां रे कने जावे और जार कवे, भाई साहब, कोई गाड़ी री व्यवस्था करो। काई कवे? नानी बाई रे मायरा रो भायां जस ल्यो जी। नानी बाई रे मायरा रो भायां जस ल्यो। अरे मायरे चालां छा वीरा, गाड़ी है तो द्यो। राम जी, मायरो चालो को वीरा, गाड़ी है तो द्यो। गाड़ी तो होती रे नरसी, देता तो खरी जी। गाड़ी तो होती रे नरसी, देता तो खरी। अरे पेड़ा बांका टूट गया बे पिछवाड़े पड़ी। राम जी, पेड़ा बांका टूट गया बे पिछवाड़े पड़ी। अरे। अरे पाड़ोसी उठ बोल्यो नरसी, पेड़ा होता तो खरा। पाड़ोसी उठ बोल्या, पेड़ा होता तो खरा। और पूठ्या वांरी फाट गी ने टूट गया अरा। राम जी, पूठा वांकी फाट गी ने टूट गया अरा। हरी। तो महाराज नरसी जी के, भाई साहब, नानी बाई रे मायरा रो भायां थे भी जस लेओ और घर में बा गाड़ी खड़ी है, बा 2-4 दिन म्हाने देवो। कहणे रो भी एक तरीको होवे भाई। अब देवता है जो शिव जी ने हलाहल विष पान करणे रो कयो, तो सीधो ही जार थोड़ी कह दियो कि महादेव जी थे जहर पी लो। नहीं, नहीं, कितनी स्तुति करी पछे जार भगवान नीलकंठ बणिया। तो नरसी जी भी कवे के भाई साहब, थे ही जस लेओ और की बा गाड़ी खड़ी है बा म्हाने देवो। भाई लोग देखे के इने गाड़ी देर काई बिगाड़ दी है। जठे पांच बैठियो ओ 25 बिठाई, तो गाड़ी री पंचर बठे ही हो जाई। और उण टेम केड़ी गाड़ी वो तो आप जाणो ही हो। भाई लोग कवे, नरसी, म्हारे कने तो गाड़ी कोनी, गर होती तो थाने नहीं नटता हो। नरसी, म्हारे कने गाड़ी नहीं है। अब पड़ोस में एक भाई बैठो तो वो देखे म्हारो नंबर आयो, वो पहले के, नरसी, म्हारे कने ही कोनी हो, म्हारे कने ही कोनी। नरसी के, तू काई दोरो, हां तो मैं कहूं ही नहीं। बोले, नहीं, मैं पहले ही कह दूं, म्हारे ही कोनी। अरे है जेड़ी दे दो। बोले, टूटोड़ी है। बोले, टूटी दे दो। जो थारे नहीं चाले वो भाई म्हारे चाले। जा तो गांव रे बारे खड़ी है, ले जा। नरसी जी ने गाड़ी तो मिल गई। अब कवे के गाड़ी रो ड्राइवर भी चाहिए, और उण टाइम पर ड्राइवर आप जाणो ही हो। नरसी जी फेर भाई लोगां ने आर कवे, नानी बाई रे मायरा रो भायां जस ल्यो जी। नानी बाई रे मायरा रो भायां जस ल्यो। अरे गाडूली तो मिलगी रे बीरा, बैल्या है तो द्यो। राम जी, गाडूली तो मिलगी वीरा, बैल्या तो द्यो। हरी। नरसी जी कवे के भाई साहब, गाडूली तो मिलगी, अब की बेलिया ही दो। भाई देखे के बेलिया देवाला जवान, ओ कर लाई बूढ़ा। इने देर काई बेलिया रा प्राण लेणा है। तो भाई साहब कवे, सीधो सीधो तो मना नहीं होवे। नरसी, म्हारे कने तो बूढ़ा बैल है, थारे चाले तो ले जा। नरसी जी के, हां, जो थारे नहीं वो म्हारे चाले। और महाराज नरसी जी गांव रे बारे आया और देखिया के बेलियां तो मरण वाला हो रही है। नरसी जी के, बेलियां, मरणो कोनी, मायरो भरणो है, मायरो। और नरसी जी बेलियां ने ऊबा करे। अरे उठो म्हारा बेलिया थे भजो रामो राम जी। उठो म्हारा बेलिया थे भजो रामो राम। अरे नानी बाई रे मायरा रो सार देवो काम। राम जी, नानी बाई रो मायरा रो सार दीजो काम। अरे। करो जी। नानी बाई रे।